कॉल दे हे, मोर तकदीर खराब हे, मोर मोबाइल में खाली मिस कॉल आथे। हेलो, कोन बोलत हव यार? हेलो। मैं बाबा जी के टुल्लू बोलत हंव। ओ बाबा जी प्रणाम, बाबा जी प्रणाम। खुश रहो बेटा, जो मांगोगे सो मिलेगा बेटा। सबले बड़े भगवान दुनिया में कोन हे बाबा? भूसड़ी। कइसे ढंग के भाई? भूसड़ी में ते अगरबत्ती नी जलाबे तोर प्राण ले दिही। हाँ। पथरा के भगवान में जलाबे नी जलाबे चल जाही। चल जाथे। एकर तो लेबल हे केछुआ छाप। हाँ। पथरा के तो लेबलो नइ हे रे। ओहो, सच्चा दरबार है आपके बाबा जी। महादानी संसार में कौन है बाबा? कुकुर। कैसे? हर साल लइका होथे, हर साल दान कर देथे। हो बाबा जी, एक बार ताली बजा दो। सच बतात बाबा जी, आदमी किस काल से मरेगा बाबा? आदमी मिस कॉल से मरेगा बेटा। आदमी लबरा कब से हो गया बाबा? जब से मोबाइल आया तब से बेटा। हो, सच्चा दरबार है बाबा जी का। आदमी में कुकुर में का अंतर है बाबा? कुकुर ला एक पाव पियाबे त कुकुरे रही। हाँ। आदमी ला एक पाव पियाबे तुरंत कुकुर हो जाही। अभी आप मन कहाँ हो, का करत हो? मैं दू नंबर के काम करत हूँ बेटा। वाह, पकड़ तो लिही बाबा, आचार संहिता हे। पुलिस चौकी के बाजूच में खोले हंव। पुलिस मन भी नहीं पकड़े। अरे ओकर तो दिन भर आना जाना, दिमाग गरम हो गे हे। अइसे का काम हे जेमे नहीं पकड़ाव? शौचालय खोले हंव ना बे। आदमी में जरा भी सम्मानजनक शब्द नहीं है। स्वास्थ्य अच्छा नहीं है तो नहीं आना चाहिए लोक महोत्सव में। राम राम भाईजान। आधा पादा, आधा पादा। अरे यार, ते उहाँ देखे हस? कहाँ ला? दुरुग के दिल्ली दरवाजा ला। कहाँ हे वो? हैं? मेत्री गार्डन को देखे हो? कते कर हे? अरे, तो मैं स्टील प्लांट ला का पूछूं यार, ते कते मेर कथस त? अउ तुंहर घर तोर गैर हाजिरी में सुन्ना घर में सीओ आथे जाथे, तेला जानथस? का? घर में भी रहा करो। अच्छा, ये जानथस ते बोल बिगड़ाथस ते। ये बता, रूस के वैज्ञानिक मन ऐसे मशीन बनाए हे, ओला जानथस? अरे? ओमे कुकरी ल भुलकी से वो कोई लाना हे। हाँ। माने डालना हे, ओ पाँख वाँख झर झुरा के कट पीस होके सिर्फ गैस सिलेंडर कड़ाही में पकाना बस बाकी रहता है। अरे यहीं का भिलाई का वैज्ञानिक। हैं? भिलाई स्टील प्लांट का वैज्ञानिक। यहीं के। ऐसे भुलकी बनाया है। हाँ। कुकरी को ऐसे ओलाया जाता है। हाँ। उधर में पाँख वाँख झर झुरा के, कट कुटा के, चूर के निकल जाता है। पक के। हाँ, नहीं खा सके तेला फेर ओलाया जाता है। हाँ। हम तोला अगले महोत्सव में देखबो। वहाँ रूस के वैज्ञानिक इतना खोदाई किए भेड़ैया की, इतना खोदाई किए। हाँ। तो एक बीता तार मिला। कोकड़ी सा। हाँ, तब जाने कि यहाँ हजारों साल पहले वो था, वो टेलीफोन था। अरे, यहीं के वैज्ञानिक। भिलाई वाले? भिलाई का, दल्ली का, दल्ली से यहाँ आना जाना है। हाँ, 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 हाँ। इतना कोड़े कोड़े, दल्ली में इतना कोड़े कोड़े। हाँ, हाँ। ते कोकड़ी से कोकड़ी के तार से तार, तांबा के मुंदरी तक नहीं मिला। हाँ, हाँ। तब फिर पता चला कि भिलाई में हजारों साल पहले यहाँ मोबाइल था। अरे, वहाँ के अमेरिका के लोग ऐसे कार के आविष्कार कर दिए हैं, ऐसे रोड में चल रहा है, हाँ। ट्रैफिक जाम हो गया, हाँ। सुई से ऐसे हेलीकॉप्टर बन जाता है, नीचे उतर जाता है, सुई से भागता है। अरे, यहीं के वैज्ञानिक। हाँ। ऐसा गाड़ी बनाया बिना डीजल, बिना पेट्रोल का। हाँ, हाँ। बस पेलना च बस है। अरे यार, अच्छा, आप अच्छे ढंग से हंस के बात नहीं करत हो, का बात है महोत्सव में? हंसथों मैं ह। कब का? कभू कभू। अरे कभू कभू नहीं यार, फिटनेस के लिए अच्छा होता है हंसना। त काकरो मरनी म हंस देबे? नहीं, नहीं, वो नहीं बोल रहा हूँ जी। का है, इधर घूमना, उधर घूमना। हाँ, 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 हाँ। का करबे? अच्छा, हाँ, वो घूमने के कारण में हंसी नहीं आता है। अच्छा, उदास कैसे दिखथस जी? का कारण है? का है, बाई भड़क जथे। हाँ। भड़क जथे तहन झारा ल धर के कट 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 कुदथे। अरे। पर जथे त वो हंसथे, नी परे त मैं हंसथंव बे। अउ कतेक हंसबे, अतके पांता है। हाँ। ले करेला रांध डरेंव केहेंव। हाँ। त करू कर दिस। वाह। ले अमारी भाजी रांध डर केहेंव। हाँ। चूल्हा म बरी हे, हाँ। बखरी म जरी हे, रांधिस ते चुरिस नी, परोसिस ते पुरिस नी, कते संडन के ते संता हे, अपन हाँसी पर के निंदा साले। बस अतके च बोले हँव, वो लोक उत्सव देखे ला आए भेलई के। हाँ। वो जने कहाँ किंजरत हे, कहाँ? घूम गे का भाई? का सेक्रेटरी सन घूमत हे? घूम गे का यार? त अतेक कलपत हों ते का बिना गंवाए कलपहूँ यार? अउ त थाना चले जाना चाहिए ना, मैं अरे थाना गे मैं पुलिस कर। हाँ। पुलिस वाले भड़क गे। अरे। किसी का मोबाइल गुम गया, किसी का पर्स गुम गया, किसी का नर्स गुम गया। क्या उम्र है तेरे भाई का? हाँ, हाँ। नहीं बताए उम्र, भाग गया। अच्छा करे भैया, नहीं बताना चाहिए। अच्छा, नोनी दिखब में कइसन हे? कुम्हार घर के हड़िया देखे? हाँ। ओकर से जरा सा काला। कजरारी। तेलहा चांटा। हाँ। का नाम हे? पार्वती। सास के तोर? दुर्पति। ससुर के? राष्ट्रपति। तोर का नाम हे? लखपति। कहाँ जात रहेव? ननकट्ठी। कामे जात रहेव? फटफटी। कुछ चिन्हा पहिने नोनी हा? पैर पट्टी। हाथ में कुछ धरे हे? साबुन दुपट्टी। चाल चलन में कइसे हे? अच्छी। अच्छी हे? त ओला ते अतेक रात के छोड़ के कहाँ चल दे अच्छी ला? दारू भट्ठी। अरे यार, तो दारू भट्ठी जाओगे तो बाई नहीं घूमेगा, क्या घूमेगा जी? अउ तोर का हाल चाल? छोटकी के नानमुन हे जी। इहाँ बड़की के ठिकाना नहीं परे हे अउ छोटकी ल पूछबे जी। मार साले मन ला बराबर। काला बताबे भाई पप्पू, जस तोर हाल तस मोर हाल। अरे? ई मेर तहन पियास लगत कि पानी पिये ल चल दिस नल में। हाँ। 3 घंटा हो गे भैया, कहाँ घूमिस ते पता नहीं हे। अरे? काला बताबे पप्पू। कइसन हे यार पगली यार? पगली नहीं हे भाई, अति सुंदर। अरे? बेस्ट, अति बेस्ट। ओ, करिया करिया बरबट्टी कस बाल। वाह। गोल गोल टमाटर कस गाल। अरे दादा रे। मिर्गिन कस आँखी। पहिने लुगरा सुआ पाखी। ओला देखे हस? अमिताभ बच्चन के बहू। कते वाले? एक ही झन तो बहू हे यार, ऐश्वर्या राय। हाँ, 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 हाँ। बस। इतना? इतना भाई डिट्टो। अति? अति। अइसे करन का मंगलू? हमर बाई ल छोड़ न चल, तोरे बाई ल ढूंढ। हाँ, हम खोज लेबो। का काम करथस? हैं? क्या काम करते हो आजकल? मैं चित्रकार हूँ। चित्रकार हो? ये कौन छापा है? देखो, आदमी का फोटो, ये फोटो, अरे इधर देखो ना। अरे अंधरा आदमी, इधर देखो, 15 गाँव में। रखो, ये रखो। अच्छा, अच्छा, अच्छा। रामायण की प्रस्तुति भी देंगे पप्पू जी। ये तो पूरा कोरा है भाई, क्या चित्र बनाए हो जी? हवा देखे? नहीं। हवा चित्र। उधर देखो, पृष्ठ 12 का शेष का विशेष। सस्पेंस वाले चित्रकार हो, 12 का शेष के विशेष। अरुण साहब के खाल्हे झांको न बे। सिंह साहब के, हाँ, यहाँ पर। हाँ, घास खाती हुई गाय। तो इसमें तो घास नहीं है ना? गाय चर दे हे ना। तो गाय भी तो नहीं है ना? चर के चल दे हे ना। कब आएगी ना? जब पिकिया के हरियाएगी और पूरा भेलई भर झांकने आएगी, तब दिखेगा। अरे, और हरियाएगा, ये तो हरा भरा है भिलाई तो पर्यावरण में। फिर आएगा गाय। अच्छा, ये बताओ चित्रकार महोदय, ये चित्रकारी म कतेक कमा लेथो? करीबन 5000, 5 से कम, ज्यादा 5 कम, इस प्रकार है गरीब का। 5 से ज्यादा कम, इस प्रकार क्यों हो जाता है गरीब का? चित्र विचित्र हो जाता है। अरे, ये 5000 कोई पेमेंट है यार? तो क्या है यार? अमेरिका में जाओ, थूकने का जुर्माना लेते हैं 5000। अरे? हाँ, इतना सिस्टम है वहाँ। तो वहाँ ते काय कर? मेरे ऑर्डर से अंदर बाहर आना जाना, ठन के बस घंटी बजाना। अने चपरासी हे? तो इतना गिरा के मत बोलो ना यार भिलाई में। तो कतेक पेमेंट पा लेथस? 20,000 पेमेंट मिलता है मेरे को। वाह, चार घाव थूके तहन खतम का। क्या? वहाँ हम थूकते नहीं हैं, थुकासी लगता है तो घुटक घुटक के रह जाते हैं। जो भारत देश को छोड़ के बाहर में रहेगा ना, वो घुटक के जिएगा और घुटक के मरेगा। अरे?